डीजे विकास रीगा सीतामढ़ी। हमके बता दी बोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। हमके बता दी बोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। जल नई के धारत की खिसबा के बरत जीवा हमके बता दी भोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। हमके बता दी भोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया। पहली सोमारी से जल मई ढारे हमसे करत रहे बात हो, पहली सोमारी से जल नाही ढारे हमसे करत रहे बात हो। ओकरे कांवर से गिरे जलवा हमसे नहीं बात लावेले। हमके बता दी भोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। दीपू दिनेश के तो बढ़ल परेशानी का करे कुछो बुझातो ना बा। दीपू दिनेश के तो बढ़ल परेशानी का करे कुछो बुझातो ना बा। अनिल केला चंदन बिहारी जलो नाई हो ढार देवा। हमके बता दी भोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। जल नई के धारत की खिसबा के बरत हमके नहीं बात लावेले। हमके बता दी बोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। हमके बता दी बोल दानी कवना जिला में तुझुआ रहेले, कवना जिला में तुझुआ रहेले। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।